बच्चों, मोर हाथ में एक ठन प्लग हे, ये कौन सा प्लग हे? सर। हाँ एकांत, चल, ये बता। सर, ये ह मेल हे। शाबाश। अब ते ह ये भी बता कि एला खोंसथन, ओला का कथे? ये तो फीमेल हरे सर। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। अब ते ये बता, एला का कथे? सर, एमे तो बहुत अकन छेद हे। सर, ये तो रांड हे। चुप हे। अब सर, मोर कहे के मतलब ई, ये कौन सा ब्रांड हरे सर? एमे तो बहुत अकन छेद हे सर। ओ साले दबंग फिल्म के छेदीलाल। अबे ते ह ई बता, जानथस धुन नी जानस साले ला? मेरे तो एल लग गए, मेरे तो। एला इंडक्शन बोर्ड कथे। दिवाली में तो एमे अब्बड़ अकन फटाका के लड़ी ल गोंज के फोड़थन बे। एमे एक घाव में बहुत अकन प्लग हमन खोंस सकथन, समझ गे? मैं तो पहले कहत रहूं सर कि ऐसी बात हे। अबे कांदरू, चल ते एक ठा बात बता, अब दीपावली आत हे, त हमन ओमे एक ठा दिया जलाथन, ओला का कथे? मतलब सर, समझ नहीं आथे, एक ठा उदाहरण दे के समझा ना। अबे एकदम गधा छेपस का रे ते ह। देख, दीपक हमन ला उजाला देथे, दीपक हमन ला रोशनी भी देथे। तो ई वाक्य में दीपक का हरे? दीपक हमन ला रोशनी देथे, दीपक से हमन ला उजाला घलो मिलथे। तो ई वाक्य में दीपक, सर, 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 मैं समझ गया, समझ गया। सर, मैं जान गया कि ई वाक्य में दीपक आखिर में का हरे। सर, दीपक ना लड़की मन के दल्ला हरे। एक बात बता रे साले कांदरू, ते एक नंबर के साले लबरा हवस, अउ बेईमानी के ते आखिरी चरम सीमा में हवस रे साले। माँ कसम रे भाई, तोला लाज शरम नहीं लागे रे गऊ? सर, तारीफ करे बर शुक्रिया सर। चुप बे, साले कुकुर मुंह गतर के। गोरी तोर रूप के दीवाना रे। हाँ सर, ते काला खोजत हस? हैं? अरे तोरे कारनामा ला तो देखत हूँ रे साले, कहीं वो साल असन मोर कुर्सी अउ टेबल के तरी में बम फटाका ल फोड़ देबे ना, तो ए साल तो मैं निपटी जाहूँ। अब ओकर नहीं हे सर। हैं? त कहाँ हे बे? का सर, तोला का लगिस, मैं उसनेच कर करके फोड़हूँ? त ए साल का करबे रे? तो देख सर, मोर जलवा। वाह। दारू बिना जियो नहीं, बिन पिए रहो नहीं, संगवारी मैं मतवार हो गे रे। दारू बिना जियो नहीं, बिन पिए रहो। जय जोहार, राम राम। अरे संगवारी हो, ये वीडियो सिर्फ आप मन के एक मनोरंजन मात्र से, एला अगर आप मन अन्यथा मत लूहू। संगवारी हो, ये वीडियो बनाए के मोर एक ठन मकसद रहिसे कि संगवारी हो, हमन स्कूल टाइम में रहेन तो हमर जो एक साथी रहिसे, वो सर के कुर्सी में बम के तरी में डाल के, मतलब बम पटाखा ल फोड़ दिसे, तो थोड़ा सा दिक्कत हो गई संगवारी, तो फिर वही चीज ला लेके संगवारी हो मैं वीडियो बना रहे हूँ। तो संगवारी हो, वीडियो अगर आप मन ला अच्छा लगिस तो video like, channel subscribe, share कर दो संगवारी हो। और आप सबो झन ला हैप्पी दीपावली, दीपावली की आप मन ला गाड़ा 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 बहुत ही ज़्यादा बधाई हो। मिलथन संगवारी हो नेक्स्ट वीडियो में। बस इसी तरह आप मन ला हंसा गुदगुदाए के भरपूर प्रयास रही। जय जोहार, सीताराम।